बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। क्रिकेट वर्ल्ड कप खत्म हो चुका, भारत हार चुका है। ऑस्ट्रेलिया ने भारत को ऐसे मारा जैसे अमीर गरीब की रकम मारता है। यही नहीं बल्कि वो जो कहते थे कि घर में घुस के मारेंगे, इन्हीं को कोई घर में घुसकर बजा गया। नरेंद्र मोदी की मौजूदगी में ऑस्ट्रेलिया छठी बार क्रिकेट की दुनिया का बादशाह बन गया। लेकिन बात यहीं खत्म नहीं होती। भारत की हार और ऑस्ट्रेलिया की जीत की खबरें एक दिन पहले ही सामने आ गई थीं। सट्टाबाजों ने अनहोनी करके लाखों लोगों को लूटने का पहले ही बंदोबस्त कर लिया था। रोहित शर्मा ऐसे आउट होता है जैसे कोई गली का जज्बाती बच्चा खेलते हुए और छक्का मारने की कोशिश में आउट हो जाता है। विराट कोहली के आउट होने से 15 मिनट पहले खबर आ जाती है कि अगले 2 ओवर में विराट कोहली आउट हो जाएंगे। खबरें यहां तक बाहर आ गई थी कि ऑस्ट्रेलिया 7 विकेटों से जीतेगा और भारत 240 से ज्यादा स्कोर नहीं कर पाएगा। ऐसा लगता था कि डायरेक्टर की डायरेक्शन और स्क्रिप्ट राइटर की स्क्रिप्ट को बड़ी मेहनत से पूरा करने के लिए अनथक मेहनत की जा रही है। इंडिया ने पूरे टूर्नामेंट में साबित किया कि वो किस हद तक गिर सकता है और कितने बुरे मेजबान साबित हो सकते हैं। मोदी, इंडियन क्राउड से लेकर खिलाड़ियों और क्रिकेट बोर्ड तक किसी ने भी ओछी हरकत करने में कोई कमी नहीं छोड़ी। लेकिन कल के मैच का इंतहाई अहम लम्हा जब एक शख्स फलस्तीन के झंडे से बना मास्क पहने, फलस्तीन के हक में बनाई गई शर्ट पहने, बगैर किसी खौफ व खतर मैदान में कूद पड़ा। वो शख्स कौन था, इस पे भी बात करेंगे। लेकिन हमारे हमसाया मुल्क ने अरबों रुपया खर्च करके अपना अच्छा इमेज बनाने की कोशिश की। ये वही हमसाया है जिसने पाकिस्तान से क्रिकेट खत्म करने में कोई कसर नहीं छोड़ी। इनका कहना था कि हम बहुत मेहमान नवाज कौम हैं और इनके अपने ही वजीर आजम ने 140 करोड़ लोगों का भरम मिट्टी में मिला दिया। जब ऑस्ट्रेलिया जीता तो इसके बाद एक वीडियो वायरल हुई जिसमें देखा जा सकता है कि ऑस्ट्रेलियाई कप्तान को नरेंद्र मोदी और ऑस्ट्रेलिया के नायब वजीर आजम ट्रॉफी पेश कर रहे हैं और ट्रॉफी देते ही नरेंद्र मोदी ऑस्ट्रेलियाई कप्तान को अकेला छोड़कर स्टेज से चले गए। सिर्फ मोदी नहीं बल्कि जब तकरीब शुरू हुई तो 90,000 लोग क्रिकेट स्टेडियम से बाहर जा चुके थे। इसके बाद ऑस्ट्रेलियाई कप्तान स्टेज पर अकेले खड़े फीकी सी हंसी हंस दिए और अपनी टीम के बाकी खिलाड़ियों का स्टेज पर इंतजार करते रहे। जब इस तरह का सलूक ये दूसरों के साथ करते हैं तो फिर इनके साथ भी बिल्कुल ठीक सलूक होता है। आपको याद होगा 2003 में ऑस्ट्रेलिया और इंडिया का वर्ल्ड कप फाइनल था। ऑस्ट्रेलिया जीत गया और इंडिया के वजीर रिकी पॉन्टिंग को ट्रॉफी पेश करने आए तो पॉन्टिंग ने ट्रॉफी ली और पूरी टीम ने धक्के मार के इस इंडियन ओहदेदार को साइड पे किया। रिकी पॉन्टिंग वैसे बहुत दूर अंदेश थे, इन्हें पता था कि ये कैसे हैं और इनके साथ कैसा सलूक करना है और रिकी पॉन्टिंग ने इसी हवाले से बात भी की। वो कहते हैं कि बड़े शर्म की बात है कि आपका पैसा और आपकी ताकत भी अब तक आपको वर्ल्ड कप में फतह नहीं दिलवा सकी। भारत अपने बिछाए हुए जाल में खुद फंस गया और भारत ने फाइनल के लिए जो विकेट तैयार की थी वो इस पर ही उल्टी पड़ गई। ये क्रिकेट माफिया के खिलाफ इंसाफ की जीत है। ऑस्ट्रेलियाई साबिक कप्तान और इंडिया से ही वर्ल्ड कप फाइनल जीतने वाले इससे बड़ा हमसाया मुल्क को थप्पड़ क्या हो सकता है, क्योंकि इसमें तो कोई शक है ही नहीं। इंडिया ने जीतने के लिए हर हरबा आजमाया, न्यूजीलैंड के साथ पिच तब्दील की और यूज्ड पिच पर मैच खिलाया। न्यूजीलैंड वाले तो शरीफ से लोग थे, उन्होंने कुछ नहीं किया, लेकिन ऑस्ट्रेलिया ने तो बकायदा पिच का पहरा दिया। इनके कप्तान ने पिच की तस्वीर पहले से ही बनाकर रख ली कि कहीं भी पिच के साथ कोई छेड़ाछाड़ी ना। और फिर मैच से पहले प्रेस कॉन्फ्रेंस में भी ये कहा कि मैं इन लोगों को खामोश करा के दिखाऊंगा। फिर पूरी दुनिया ने देखा कि हमारे हमसाया मुल्क में किस तरीके से सन्नाटा छा गया। उल्टी पड़ गई सब तदबीरें, कुछ ना दवा ने काम किया। मियां मोहम्मद बख्श कहते हैं कि दुश्मन मरे तो खुशी न करिए, सजना भी मर जाना है। और ये जुमला कल हमसाया मुल्क पर बिल्कुल दुरुस्त आया, क्योंकि यही लोग थे जो पाकिस्तान की एशिया कप में श्रीलंका से हार पर खुशी मना रहे थे।
یہی لوگ تھے جب پاکستان افغانستان سے ورلڈ کپ کے اندر میچ ہارا تو خوشی سے یہ جھوم رہے تھے. وہ عرفان پٹھان جو اب بل میں گھس گئے ہیں, جو اپنے بل سے باہر نہیں نکل رہا, افغانستان کی جیت کی خوشی منا رہا تھا اور ان کے ساتھ باقاعدہ ڈانس کر رہا تھا, اور پاکستان کی ہار پر افغانستان کی ٹیم کو اپنے گھر دعوت دی. آج اسے سمجھ آ گئی ہوگی کہ اصل کارما کیا ہوتا ہے. دوسرے کے دکھ پہ جب خوشی منائی جاتی ہے تو وہ دکھ لوٹ کے آپ کے اپنے گھر پہنچ جاتا ہے. اور سٹیڈیم میں کراؤڈ کی تو کیا ہی بات ہے. جب انڈیا کی طرف سے کوئی باؤنڈری لگتی تھی یا جب انڈین بالرز نے شروع میں وکٹیں لیں تو وہ خوشی سے جھوم اٹھے, اور جب آسٹریلیا نے انہیں دھونا شروع کیا تو پورا سٹیڈیم ایک شمشان گھاٹ میں تبدیل ہو گیا. ایسا ماحول تھا جیسے جنازے پہ آئے ہوں, کوئی بندہ نہیں بولا. 1,30,000 کا کراؤڈ بالکل خاموش تھا, اور کل ان کی ساری تہذیب, ساری اخلاقیات بھی باہر آ گئی, کیونکہ میچ آسٹریلیا نے ہرایا اور انڈین کرکٹ فینز جو ہے گالیاں نیوزی لینڈ کو دے رہے تھے. نیوزی لینڈ کے کھلاڑی جمی نشیم نے ایک انسٹاگرام پر سٹوری لگائی جس میں دیکھا جا سکتا ہے کہ کچھ انڈینز کی طرف سے کتنی غلیظ گالیاں نیوزی لینڈ کرکٹرز کو دی گئیں. میں وہ سکرین شاٹ بھی آپ کو نہیں دکھا سکتا. خیر, سب سے اہم مومنٹ آف دا میچ کیا تھی؟ تو وہ مومنٹ تھی جب میچ کے دوران ویرات کوہلی کریز پر تھے اور ایک شخص اچانک 1,30,000 کے کراؤڈ سے آیا اور اس نے ویرات کوہلی کو پیچھے سے پکڑ لیا. اس شخص نے اپنے چہرے پر فلسطین کے جھنڈے سے بنا ماسک پہن رکھا تھا. اس کے ساتھ ساتھ اس نے فری فلسطین کے لیے بنائی گئی جو شرٹ تھی, پرنٹ والی شرٹ پہن رکھی تھی. کچھ لمحے وہ گراؤنڈ میں موجود رہا, پھر اسے سیکیورٹی گارڈز آئے اور آ کر گراؤنڈ سے باہر لے گئے. اس سے تفتیش کی گئی تو پتہ چلا کہ وہ ایک آسٹریلوی شہری ہے اور وہ فلسطین پر ہونے والے ظلم کی وجہ سے گراؤنڈ میں آیا, اور اس نے فلسطین کے شہریوں کے ساتھ سولیڈیرٹی کے لیے یہ قدم اٹھایا. لیکن ایسے ملک میں جہاں ہر روز مسلمانوں کے ساتھ زیادتی ہوتی ہے, وہاں 1,30,000 لوگوں کے سامنے ایسا کرنے کے لیے بہت ہمت اور جرأت چاہیے. اور اس سے پوری دنیا, خاص طور پر مسلمانوں کو پیغام پہنچتا ہے کہ اگر وہ کرنا چاہیں تو فلسطین میں ہونے والے جبر کے لیے کچھ بھی کر سکتے ہیں. بہرحال اس وقت ہر طرف میچ کے حوالے سے بھارت کے اندر صف ماتم بچھا ہوا ہے, رنگ برنگی باتیں کی جا رہی ہیں. کہا یہ جا رہا ہے کہ ان کے پلیئرز بک میں تھے, پہلے ہی ڈیسائیڈ ہو چکا تھا کہ جو ٹیم ابھی تک میچ نہیں ہاری, ایک بھی میچ نہیں ہاری, اس کا بک کے اندر ریٹ بہت زیادہ ہے. اور اگر اسی طریقے سے توقعات کے مطابق رزلٹ آ گیا تو بکیز کو کمانے کے لیے, جواریوں کو کمانے کے لیے کچھ نہیں ملے گا. اس لیے انہونی کرنے کا بندوبست کیا گیا, اور اس حوالے سے بہت سی اپڈیٹس سامنے آ رہی ہیں. جیسے جیسے یہ معلومات ہمارے سامنے آئیں گی ہم آپ کے سامنے رکھیں گے. جب تک کے لیے اجازت دیجیے, اللہ حافظ.